रोटी बनाओ, चाय बनाओ, गैस पे चलो। गड़ गई क्या? अंदर लगा कर मेरे पापा मेरे बंद कर लगे चार पाँच बजे तो बांध लिया पैसे मिले मार ¿En qué color 100 miligramos de aquí va a mí? Muy de aquí. ¿Eh? ¿O ves al turno a ver ti? ¿Qué?
ਸਿਮ ਫੋਨ ਮੰਗ ਕੈਮਰਾ ਚੱਲਦਾ ਤੇਰਾ ਵੀ ਕੈਮਰਾ ਚੱਲਦਾ ਤੇਰਾ ਵੀ ਸਿਮ ਕੌਣ ਸਾ ਇਹ ਚੱਲਦਾ ਨਾ ਅਸੀਂ ਨਾੜਾ ਬਣਾਉਂਗਾ ਹੈ ਤੇਰਾ ਤੇਰਾ ਸਿਰਾ ਉਸ ਮੈਂ ਬਣਾਉਣਾ ਉਸ ਵੀ अनलिमिटेड नेट कितने खर्च करो पांच साल का ओह पानी रखने के परियो जी मार लिया रुजा आवाज तेरे आने की क्यों बोल रही चलो तो एक घंटे की कर ले फ्रॉड Thank you.